आगे तो बैठल है यहाँ पंडित जी ठकुरैया कल ही है। काहे छोटकी गेले गेले गे गेली ना हता ठकुरैया पंडित जी के घरे जाके कहलिए कि टाइम से चल अइहा हमरा ही। त कौची कहला तू? तो कहती कि कुछ ना हो तो जजमानी पहुंच जइबो। कहां भी त कहलती ना? का पंडित जी ये टाइम आवे के है हैं? दोनों लैला मजनू बनल हा, जहां दोनों जा हा गेट भेज लाके जा हा। कहीं नहीं बा जजमानी ठकुराइन ना हमरा लेट कर देथुन। हां पंडित जी तू हमरा बदल बोलबा, अपनो तू लेट करला हमरा दिया कही था। तू ही ना कहला कि जड़ी रुक जा। दोनों तरह है अपने चक्कर में लेट होती ना। देखो तिलक के देवा आगली सब घर है, अभी तो लेट करके अभी कुछ कल है जी हैं, अब के पहुंचला है पहले कुछ कर ले जी तुरंत करना देहियो 2 मिनट में। ए बड़की लावो तो तोने चौका पूरे वाला सामान होने से। ठीक है तोने फटफट करा, हम तिलक दोबर के बुला के आबी थी बा। हां जा बुला के लेके आवा। ए ठकुराइन फुर्ती फुर्ती करा। आगे छोड़ के आगे आगे मर्दानमा कहां गेल तोर के? उ का हथिन बाजी घर में ना हथिन कपड़ा पहनाइते। अरे छोड़ा रे, अरे कौची मेहरबान से श्रृंगार कर रे, कोई तिलक देवाली ना रे। बड़े तू हल्ला करा हो, तू आगे बढ़ा ना, हम नाश्ता लेके आवा नहीं हो। हां तिलक देवा से बाल हाउस तो जा बढ़ा, हम नाश्ता लेके आवा ही हो। लाओ लाओ ना बड़की घरवा में घुस गेले से घुस ले रह गेलै, लाओ ना जल्दी कर देहियो। लाबै ते ठकुरान चाची। बड़ी तू लेट करा है, लेट करी ना सब सामान सरिया में जैसे तैसे रखा ले। बता तो ला ला पंडित जी कौची कौची तोर सामान है उसे देखल। ए बड़की लावा ना लोट में पानी आवथिया ले छोटकी ले तो लावा जल्दी। सब ठीक हवा ना पंडित जी? हां ठीक है। कोई चीज घाटी ना लावा ना ठीक है जा। ला पंडित जी अपन चौकवा पूरा आई था बाबू जजमानी जीतिया काबू ना। गाय के गोरा से आंगना लीपा। का जजमानी ऐसी गावे था, मैकवा से गावा था ना मजा होतवा। लाई के छोटकी लाई पंडित जी के माइकवा से चार गो गारिया सुनाबै कद गत्ते गत्ते आवाज न जाइते। लग दिगाबा लगा हथी कि पांडियो जी रंग रसिया हथी ना दीदी, देहु ना चार गाड़ी तनी मोछवे तर मुसाकी थी। गाय के गोवरा से आंगना लीपाए गाज मोतिया हो रामा चौका पुराए। बाबा समझे भाई बाबा। चलो बाप रे सब ठेहुन अच्छे लागल की नहीं तो लगे कि 3 फीट के तो दरवाजा रख ले है। दरवाजा छोटा है वही तो कि हमने 7 फीट के दरवाजा रखा है। चचो तो बाप रे चला चलो चला देख के आइए बाबू। आबा भाई जी, आबा भाई साहब, आबा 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 कन गेल बाबू। अरे हां बोलो। अरे तो नाश्ता के बेटा व्यवस्था करी ना हो। आजकल हाथी चलो ना भाई साहब जल्दी काट दे सब दो हर ये छोटा छोटा का करूं कोई दिक्कत ना है बचन। वाह अब आओ बैठो। सब कुछ ठीक है मितले जी, दरवाजे लागत हवा ना सुगर के खोल हो। कौची बोल रहा हूँ भाई साहब? तोरा ना कह दियो भाई साहब, हमने अपने में बतिया रहे हैं। मितले जी तोनी में खाली एक बिस्कुट और डलमोट हवा जी, हमार में करीका 3-3 को छेना हवा जी। हमारा चावा ना एगो हमरो में दाना लाना लाना। नहीं आगे तो ये लगे तो बाकी गोबर हवा था जी। भाई जी नाश्ता दिया है ये खाए खाए इज्जत ले लिया है जी। ला हम ना खाएबो चलियो हम ना रुकेंगे। और मैं कुटुम जी बड़े तो नहीं हला के ले है। हला नहीं करेंगे, कोई नाश्ता में गोबर खाएगा? गोबर है क्या है देखिए तो। गोबर है जी। देखी बढ़िया से। अरे महाराज जी कोई गलती से मिस्टेक से मजाक कर दिया होगा। अरे महाराज तेरा कहता कि मिस्टेक से मजाक हो गया, ये मजाक वाला बात है जी। है लड़की का मामू है, दे दिया है गोबर नाश्ता में तू। हम तो जान रहे हैं कि मामू है तो मैंने गलती से मिस्टेक लड़कियों का पड़ सकता था, गोबर पड़ता था लेकिन के। ए भाई साहब कोई मगरी खाने आए हैं जी। ए सुनिए ना जी, दरबार है क्या? 1 लाख रुपया तिलक दिए हैं, नाश्ता लिया था। कोई गलती से मजाक से करता कोई समझे जी, मजाक होता है गोबर से समझे जी। है मगने आए हैं अपने नाश्ता करने के लिए, 1 लाख रुपया पहले गिनवा लिए हैं। अरे बाबा रे जो जाके दोसर नाश्ता लिया है जो। ठीक लिया हैं, पहले देख के लाइएगा नाश्ता बा। हाँ समझे जी, कोई लेकर मजाक कर देखवा है ओका लगे हम माफी मांगी थी बा, जब बैठा नाश्ता लावी था दूसरा नाश्ता कर दिया। अच्छा ठीक है, गोबर ने खिलाए हैं, आइएगा बरातिया में। हमें महिला नहीं खिलाए हैं लड़की के मामू ना। का करो भाई साहब, बैठा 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 यो। ऐसा गलती कभी मत करिए समझे जी, नहीं हम चेतावनी कर दै छियो। हम गलती ना केली लेकिन कोई मजाक में गलती कर दे। हां तो ऐसा मजाक मत लेके करे कहिया। लीजिए लीजिए, गरमा का लगा है। गरमा के नहीं, गरमा के बात ये है। अरे महाराज इसमें नहीं मिलेगा, खाली ना मजाक होता है ना जी, दूसरा से मजाक करेगा। मजाक साली सरस लगते हैं। ठीक है बा, हमने नाश्ता कर ली छियो, जाओ ना जल्दी से लड़का के तैयार करावा। अच्छा ठीक है बा, खा तो नहीं प्रेम से। ठीक है ना? हां ठीक हो। ए ठगजान आम के फल मंगवा। ए बड़के अम्मा का पुलो योने से लाओ है। नहीं छटकी ला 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 जल्दी, लेट हो जाओ। जाके 10-11 बज गई बाबूजान। लेट अपने से न कर रहा हूं, हमने में लेट हो कि तो नहीं लेट हो। पंडित जी तोरे में लेट है, हमने ये हो गलो के। ए बड़की लड़कवा तैयार होलू है, हो इतना थीन। अब बोली ससुरा से 551 रुपया चौका पुराई लगले। मिल तो ना ठकुराइन, पहले करू ना सब, एक के बार सब मिल जाता जोड़ जाड़ के। आ तो बोहानिया करमा ही है चौकवा पुरैया कि ना, बोहानिया कर देबा। आ तो बोला हूं ललन के। तब भाई साहब नाश्ता पानी तो हो गया, अब चलिए अब आगे कार्य कर तिलक में। ठीक है भाई साहब चला तो चला, तोनी में खाली देरी है बा। ठीक है बा चला चला जी, सब उठा ले कबू। तिलक देवो सब आबे का तुम दीदी की गाऊं ना। आओ भाई जी, भाई साहब बैठो। अगना में आइते समधी जीरावा धामासी गइलो, अगना में आइते समधी जीरावा धामासी गइलो, लेके आइला अंगना में बाहर आज ई समधी, लेके आइला अंगना में बाहर आज ई समधी, अपने जे आला समधी मैया के ले ले आईता, अपने जे आला समधी बहिनी के ले ले आईता, ले आईता अपन छारा नानी राजी समधी, ले आईता अपन छारा नानी आजी समधी। है पाहुना ये सब छटा छिंदात लगा हो जी। कोई इसलिए है ये है और जानी था लड़की वाली है बस वाव खराब होगा है ना, वाव गाली देतो बापा रे बापा। ललन जी अपन बुलावा। अरे बाबू बोला बोला तो बोला बाजी अभी से बुलावे छी हो, ई के ठकाइन कोन क्रीम लगावे छो सब पता लग था राही ना रे। अरे चल चलो साल भर से लगे थे कि सजता ही है। आ सुन चुपचाप बैठी है, कुछ बोली है ना समझ ना, चल बैठ। तिलक है तो ना सजबे हो। अरे बैठे या के ले तो पापा रे तू क्यों हम सजे में लगल है। बैठा जज ए रुक बाबू, ठहर दिया रुक दिया। ए पंडित जी पहले हमरा दक्षिणवा लेबे दा ना, गोड़ रखा 151 रुपया दा। ना ना सब बाजी दे हम का मांगी था तो नेक जो एक ठकुराइन तोरा हम एके बार सब दे देबो, जे कमाबे से पूरा करा तू। देखो बाबू हम फुसलाबो उसलाबो ना, अभी चौका पुर लेबा ओकर बोहनी न करला, गोड़ रखाई न देबा तोरा देबा का पर साल तोरा हम एके बार सब दे देबो जोड़ के। अरे का दल तू ना मिल जेतो बैठा बाबू, पहले बोहनिया करे कहूं तब हो तो न तो ऐसे ना हो। कर दम हो दम दम अच्छा ला धर 100 रुपया रखा बाबू, दहिना पैर रखा एकरा पर आगे। अब सुना ठोकरान बोल चाल मत करिह, आ तू पंडित जी साहब के जोड़ के एक बार देबो हम। अच्छा जजमान तब बताइले जबो ना जी कि यहाँ हमर नेक होई हवा फिर। अरे हो जते साहब, बैठो बैठो बैठो। बुलाइया ना नेगे नेग। काम स्टार्ट कीजिए पंडित जी। नीचे पैरवा कर दे बाबू, नीचे गिर जाबा। हां वही। ये कौन पंडित जी के बोला के लेला है जी? कुछ बुझाओ जाओ इनका हजिए ना। घड़िया लागी बाबू हमर रूसल पुरुबा मुहे बैठल है, सरवा के मुहा है छुछुंदर बाबू हमर सुंदर है, सरवा के मुहा है छुछुंदर बाबू हमर सुंदर है। गड़िया लागी बाबू हमर रूसल पुरबा मुहे बैठल है, गड़िया लागी बाबू हमर रूसल पुरबा मुहे बैठल है, सरवा के मुहा छुछुंदर पुरबा मुहे बैठल है, सरवा के मुहा छुछुंदर बाबू हमर सुंदर है। कटोरा नारियल लाइए सब सामान जजमान। ठीक है पंडित जी, दे ही वो। लड़की के भाई कने हथिन? लड़की के भाई के बोलाबा बाबू। अरे बाबू कल्लू ला लड़का के हाथ में धरा दो। तेरी बहन के ई कढ़ाई में कुछ लावा जी। देखा बाबू, हमने ही कढ़ाई में तिलक चढ़ावा, तोहने ही भला ही कटोरा में चढ़ावा। तो ठीक है भाई साहब, कढ़ाई में चढ़ावा या कटोरा में चढ़ावा, अरे दोनों तो हमरे होतवा। ए बाबू टोपिया खोल दा, गमछी हवा तो को मथवा पर रख ला। ले बाबू ले, गमछिया माथा पर रख ला। लड़कवा के हाथवा में देहूं बाबू। कटोरे वो के ना है ठिकाना जी समाधि बेईमाना, कटोरे वो के ना है ठिकाना जी समाधि बेईमाना, ठग लिया लइका हमारा जी समाधि बेईमाना, ठग लिया लइका हमारा जी समाधि बेईमाना। पहला करार किया एसी वाला गाड़ी, पहला करार किया एसी वाला गाड़ी, दू चकवा के ना है ठिकाना जी समाधि बेईमाना, दू चकवा के ना है ठिकाना जी समाधि बेईमाना, ठग लिया लइका हमारा जी समाधि बेईमाना, ठग लिया लइका हमारा जी समाधि बेईमाना। लड़का के कपड़ो लावा, लड़का के चढ़ा दो। यहाँ गणेश जी भी ठका दा। लाला जी हाँ। देऊ 551 रुपया देऊ पहनाई लइका के कपड़ा। कहलीवा ना ठकुराइन की तरह के बार दो पैसा। हाँ मैं तो सब जोड़ ले रही है, हम सब लिखे थी, बाद में घुचुर घुचुर ना करिया। ना करबो हम, बेटा के बियाह नहीं जी घुचुर उतार कर जी। ला बाबू पहन के आओ। देखा तो तू अब का छटकी जाना हलियो जी समाधि हला तू भी सुनिया, जाना हलियो जी समाधि हला तू भी सुनिया, पहिनी जोरे सुते गेला टूट गेलो ना थुनिया, मैया जोरे सुते गेला टूट गेलो ना थुनिया, राम चले के खोज जे गेल पॉकेट में नाथुनिया टॉर्च लेके खोजे गेल पॉकेट में नाथुनिया एगो चुमा दे दे बहिनी दे दे बहु नाथुनिया एगो चुमा दे दे बहिनी दे दे बहु नाथुनिया। निमुआ फरेला घाउद रे घाउद लेकिन कच्चे कच्चे निमुआ फरेला घाउद रे घाउद लेकिन कच्चे कच्चे मिथिले सवा के बहिनी के 80 भतार लेकिन बचे बचे मिथिले सा के बहिनी के 80 भतार लेकिन बचे बचे लिचिया फरेला घाउद रे घाउद लेकिन कच्चे कच्चे लिचिया फरेला घाउद रे घाउद लेकिन कच्चे कच्चे जुल्फिया वाला के मैया के 80 भतार लेकिन बचे बचे जुल्फिया वाला के नानी के 80 भतार लेकिन बचे बचे। हाँ भाई ना बैठो ये भाई मोर चिन के गाड़ी देता है। अरे बैठिए ना शादी ना ना हम ना बैठेंगे। तो बैठिए तो बात तो मानिए। देखिए शादी ब्याह में होता है, गांव घर में शादी होता है ना। गाड़ी दे का मतलब क्या है जी, इतना मोर चिन के गाड़ी देते। अरे भाई साहब का तो नहीं बेंगवन से उछली था, शादी ब्याह में ये होबा है ये शुभ है गाड़ी है। ममता बेल खा के बेटा जाला मैली बाड़ुए ममता बेल खा के बेटा जाला मैली बाड़ुए तू तो किसमिस खा के बेटी जाला मैला बाड़ुए तू तो किसमिस खा के बेटी जाला मैला बाड़ुए। ललन जी लड़कवा के बोलवावा ना बैठावा ना। देखे ना का कर तू घर में घुस हो अभी ना पहन लिए कपड़ा बकरा। अरे उस साल जब तक ना जब तो आवे वाला बा। जजमान जे चढ़ावे लो से चढ़ावा फटाफट। ना पंडित जी रुका भाई साहब, पहले हमर नगद कमी है बा 10,000 पहले हमर दे दा, ओकर बाद सब सामान चढ़ैया। जजमान जो बचा हुआ है नगद पैसा देना होना है सो सब दे दीजिए करवाइए। नगद कहाँ बचल हवा जी समझी साहब, तुम लगी था बेमाने कहाँ बनल जाई था। ए बेईमान के नाम ले ना हैं त गाना फाड़ देबो हम, पैसा दे दा सब ले के मकान भाई साहब दे देबो। भाई साहब ये सब फ्री में ली है जी, ये सब में 10,000 रुपया ना लगली है जी। अरे ये तो गा छाल के हर भाई सामान माजी हमर नगदबा 10,000 के मतलब देबा। ये समझी साहब अब 1 रुपया मिलतो तो ना। ना समझे साहब जब तक नगद 10,000 ना देबा ना त तिलक न चढ़ता बा, लेके जा सका है। देखा तो लेका कटोरा में का सिक्का तू छाला है हैं अवला तू देख रहा है भीख मांगा कहीं के आज तक हम लंका कुटुंब में देखबे के लिए हम। समझी साहब लंका के तो बोली था जी तोरा से कम हम रही जी। इधर तो चश्मा हमारे तेरा पहले बताबा तिलक चढ़ावे लेना है हैं मुड़िया फेंक पीछे में समझ ले तो तू 10,000 रुपया बाकी यहाँ चढ़ाओ। अरे चुपचाप लेके बच्चे खाओ ज्यादा हाला मत कर समझे जी। अरे तिलक चढ़ावे वाला बा बेटी ब्याह लेना है। ए जजमान हाला कर दा नीचे रह नीचे बैठ। अरे जब पैसे बात नीचे बैठी थे कि ना नीचे बैठ। पैसा ना मिलतो लेके जाए जब वो नहीं करतो मार के जब सुन ला मुद्दा दू फिर समझ। थाना पुलिस ऐसे चूर देतो। अरे बेटी वाला तू का समझता हूं और कुछ पावर ना है। बेटा वाला बन तो तू कुछ हो गया है लेके तो पावर दिखाबे ना रे बताओ लगी था बतरो जितना बेटा वाला पावर है बर्तन में चढ़ाओ सुन ले 1 रुपया ना मिलतो तिलक चढ़तो सुन ला। अरे तू तिलक चढ़ावे ला कि लड़ाई ला से बता ना बाबू काई लेके जो साथ ना ना तो तिलक खेत चढ़तो ना थाना पुलिस तो तू हो जब हिया में तू समझ ले जब कि तू जब से समय बचतो। ए 10,000 बाकी है जी तो कहता है 15,000 मांगी थी जी। जी 10,500 दीजिए इसको मुंह पर दीजिए मुंह पर दीजिए दीजिए पैसा। हम लगता है कि हल्ला होला कर हम लंका कुटुंब है जी। लंका कुटुंब हम ही मामू फरक कदा कितना दो भाई साहब तो लगना में देबो। हां ठीक है भाई साहब अब 10,000 मिल रहा है ना आइए बरातिया में। अरे तो तू खा जो आदमी कहां हो। हां आइए ना आइए ना आइए ना आइए आइए ताकते रह जाबा बरातिया ना वो समझ ला पैसा बैठे बा लेबो ना बढ़िया से 10,500 दे छियो 500 रुपया कर्जा दियो है। चल बाबू तेरे से भाई चाहे तिलक चढ़ाइए ये हल्ला कर रहे हैं दुनिया के पैसा हम छोड़ दिए। और लंका हो जी कैसे तू फंस गेला है। अरे गुइया हलो ना जी। तो गुइया जाई ना बोला के हमरा लागे का कहको कि बड़ा बढ़िया कुटुंब हवा। से टेकारी के जितना गोपाल शरण हवा ना ओकरा से एको ठोप ना कहीं कम हवा। जब ना हमरा पता चलल कि लंका ही पड़ गेली हम खरा में। हम देखती बात हम करबो ना करते एक लड़का वो करिया हो। अच्छा आवे दा बरतिया में खुटिया में सुतैया और सुतनी खिला दिया। ई सब लई हम दोसर बिछावे जाय छी समियाना लगावे तो जिलेटर नहीं तो कंधरवा में रखबी खुटिया में। त और खास करके समधिया के करिया, समधिया के तिरतराव ना हो तेरा भेजिया है बराता। बर्तन चढ़ाओ बाबू, बर्तन चढ़ावा। ले बाबू ले ई सब बर्तन ये चढ़ाओ। आई बाजी तो ई पीतर कह के स्टील चढ़ावा हो। आई भाई साहब ई पीतर के कहा कि अब स्टील के चढ़ावे था। देखा भाई साहब एक सीट बर्तन के बात हवा ये ना हवा कहा के फूल चढ़ावा के पीतल चढ़ावा के स्टील चढ़ावा से। सुना हलियो मितले साधी हाला गाड़ी से खरी, सुना हलियो मितले समाधि हाला बाड़ी से खरी, तिला का चढ़ावे आइला बहिनी के बेचली, तिला का चढ़ावे आइला माइया के बेचली। रुका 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 ऐसे रुका है तिला तो बल्कि धरवा तो लाना। देखा तो बोला तो देखा तो बहिन च देखा तो बहिन च सखरिया वाला लकी गोरुआ बहिन से के चढ़ा आवन है। देख तो ये बहिन च ये चढ़ती रे चढ़ाल के का रे हैं सब तो शर्म नहीं आता है। सब लगा उठा के लेके चला सखरिया वाला बजे भैंसा के चल वाली खड़े जो देख तो कोई और तो बजे सब चाहे तिलक में देखा सर के मना काली के साला हुआ मत बियाह कर। बतावा तो ये भैंसा तिल के चढ़ावल हलो तो सब एक धो धा देते हैं हैं गला अकेले हैं चढ़ावे दो ना बाजी, बर्तन में ना गंदा है का हो गले, लड़कियां साफ सुथरा है ना बाजी। चुपचाप रह सुन ना साला इतना मार मारबो ना तेरा पैर चल रे तू कुछ मत बोली है आ तू करे तो फिर बकर बकर चौका पर बैठा जाता लड़का के ना बोले के चाहिए तू काहे बोली तो है ना रे देख तो रे एहे सब बर्तन चाहिए रे ई सब तो बात करे तो लड़का तो बढ़िया सर बर्तन में जलमरवा ही बिगड़ रहा है रे तोरे रखेला बा हमर ससुराल के रखे तो जैसा नहीं वैसा नहीं रहते सही। अरे तोरा बकर बकर करल माना करलू रे सब साला करम तू ही करवाबी थे तोर बियाह में तोरा हम चुप का करेल बा लोग अब बोली थे चुप रह मैं। अरे साला भैंसवा चुपचाप रह कम से कम सुन ले। ए समझी एक काम कर तू जितना तो बर्तन देना है हैं ले ये सब लेके जो हम बिना बर्तन तो ब्याह कर लो जो लेके जो घर ड्रामा करे तू ब्याह करे ले बेटी के हैं भगल कहां जाई सब जजमान सब मार जजमान बाबूजी के बुलाऊ ना। अरे वो अब रूस गल तू ना तू समझ ला सब सारी करम बुलावा बुलावा लबर लबर बोले चल तू लबर लबर ओ तू जब त जाए पंडित जी चढ़ावत तिलक जी ऐसे ऐसे बर्तन हां ना तो कौन सी करिए तोरा पिटा लगो अभी खिस बात हां ना कर लला बियाह मस्ती करी था ना। चलो बा चलो ना कहां ले जा रे और चल का करबो अच्छा हमरा कर बियाह शादी ई बर्तन साथ चढ़ पे रे हैं ये बर्तन चढ़ रे अब बेटा बस आप ठीक रहता बता ऐसे हो तो हाल आओ कहो कि जा दो हम तिलक चढ़ा ले मन तो करब सा कि लौ की चपलवा से मार के मुंह तोड़ दी हम भले ना के का जाए करे साहबा हम कहू जात बियाह करी के त कहो सार के दुनिया में खाली उहे खाली लड़के खाली बचते हरी बियाह कर लागी तोर बियाह हो गेलो तू इधर हमू ना का हो बड़ी के बोलू तो लुढ़ाई ए बाजी अब जाए जाऊं आजकल में कोची तू इज्जत लेत हूं अबे तो बर्तन है गे बताओ तो बर्तन देखिए गे। अरे जाए दो जे बेचारा के बनली से देलथिन ए भैंसिया चावल जो बर्तन में दे के है बना ला त कम मस्त धो के देते हैं। अच्छा मस्त देबी चल जा दो बाजी बैठा बैठा आओ बैठा जाए मां बैठा तो बैठो पंडित जी का करबो हमर ना लाख साला बैठे कि बैठो बैठो ये ठीक रहता वाल तो तोरा जी दिन खतवा हो। ए ललन जादे हाला करबो त हम चले हम रही एगो हम शादी करवावे लगे है। आ तू काम ना है तू बैठा भी काम ना कुछ तोड़े के आपके सुना देखे तू आपके एक ठाकुर आए तू गाला बोले था तू जितना में पैसा तो ना तू ला बर्तन में उठा के ले चल जी हम ना कुछ बोल हम बर्तन में तोड़ लेवे जब तो चुपचाप रह तू। चढ़ाई चढ़ाई आप लोग जोती जोती चढ़ाई चढ़ाई चढ़ाई। सुना हलियो मितले से समाधि बड़ी हाला सेठ जी सुना हलियो मितले से समाधि बड़ी हाला सेठ जी तिलका चढ़ावे आइला बहिनी के बेच जी तिलका चढ़ावे आइला मैया के बेच। हो, बहुत खतरनाक खतरनाक गाली दे हो जी। चला चढ़ा के जल्दी हमने निकला। रुक जा सुती जन बटिया करा लेबे त ना चलबा। करावा करावा लेट काल करा ले। चला ना तर के कदम फरी गेल सलाएम कहाँ गेल, बेगर लतर के कदम फरी गेल सलाएम कहाँ गेल, समधिया के मैया सिनेमा देखे गेल सलाएम कहाँ गेल, तिलक देवन के बहिनी सिनेमा देखे गेल सलाएम कहाँ गेल, सिनेमा के लइकन पटक चढ़ी गेल सलाएम कहाँ गेल, सिनेमा के लइकन पटक चढ़ी गेल सलाएम कहाँ गेल, तिलक देवन के बहिनी सिनेमा देखे गेल सलाएम कहाँ गेल, तिलक देवन के मैया सिनेमा देखे गेल सलाएम कहाँ गेल। बनवा देलियै साटे लागी, बनवा देलियै साटे लागी, खा गेलै सारावा, खा गेलै सारावा, ऐसन बरवा सुंदर के छू छुंदर मिलै सारावा, ऐसन बरवा सुंदर के छू छुंदर मिलै सारावा। आई दीदी तिलक देवन के तो गाड़ी देई था ये हटता ठाकुरानियों की पंडियो जी के तो कुछ सुनाबा। अबे हां सही है, कल छोटकी दोनों के गाड़ियों ने देली है जखनी से बुलाए है त गावा दीदी गावा। पंडित जी के अटकल ठाकुरानिये पर ध्यान हाय हाय रे पारा, पंडित जी के अटकल ठाकुरानिये पर ध्यान हाय हाय रे पारा, ठाकुरानिया भौजी दे देलन अपन सामान हाय हाय रे पारा, ठाकुरानिया भौजी दे देलन अपन सामान हाय हाय रे पारा। ए बड़की ए छोटकी हमरा के ढेर ले लो, देख कैसे गाड़ी देत हो तू, हमरा ये सब न ठीक लगी छो। हां बताओ तो। काहे ठकुरान काहे भंग पंडित जी तोरा लाज शरम लागे छो पंडित जी बताओ तो। आए ठाकुरान त पंडित जी के बढ़िया ले तोरा का दिक्कत लगी थवा? ये तो पंडित जी तो सुखाल बुखार है, ये तो गरम बढ़िया लगती ना। पैसा ले में तोरा अच्छा लगा हवा बिटिया से तोरा बाप पैसा इतने तू हमरा देहे देलू के जितना के देला ना होता के तू गाड़ी सुनवाई जाई। ठाकुरैया भौजी नान्हे से छीना ला ला ला, ठाकुरैया भौजी नान्हे से छीना ला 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 ला, गाली गाली पूजा है बाबा ला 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 से, गाली गाली पूजा है बाबा ला ला ला। का हो गेलै? हां तोरा ये गाड़ी सुनाई दे कौची और ठाकुरान बैठा ना एकरा लाज शरम लागे था। तो सोहाग भाग नहीं ठाकुरान, सुहाग भाग नहीं ठाकुरान, 10 रुपया निकालते ना सुहाग भाई है ठाकुरान कर ले। ऐसी नेक जोगले मुका बिना ठाकुरान गाड़ी चला गाड़ियों ना सुनवानो, बिना गाड़िए सुन लेंग जोगले ले जो मिल जाता। अरे गाड़िए सुनला ऐसे कर देंगे। हला मत करा, पहले लावा धनवा धनबट्टी करावा पहले। आ दे दहियो पंडित जी तोरा तो मारे लेते हबो। आलू 10 रुपया बैगन 20 रुपया, आलू 10 रुपया बैगन 20 रुपया, पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया, पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया, रिंगटोन बजेला ही लेला मोछिया, रिंगटोन बजेला ही लेला मोछिया, धीरे धीरे पानी फेनाए लगल, पंडित जी के बहिनी गदराए लगल। हम ना पूजा उजा करबो, हमरा पैसा दे देला है, हमरा लइका है कि हमरा गरिया है, हम ना शादी करबो जजमान जाई छी। ए सरकार अरे आबी ना हम ना बैठो, ये सुहाग भाग नहीं पंडित जी, ये हमरा गरिया में है। आए पंडित जी आपकी ठकुरैया के गरिया चना त हमरा का गरिया में। अब पंडित जी खाली दाम दक्षिणा लेथी, अब हमरा कैसे कहि छल पंडित जी? हैं अरे बैठा, अब आपकी गाड़ी ले ले पंडित जी के। अच्छा तनी पंडित जी के गाड़ी मत दीजिए। कटहर के पेड़ तारा सुतारा पंडित जी के बहिनी, कटहर के पेड़ तारा सुताला ना पंडित जी के बहिनी, ऊपरे से गिर गइले लाशा की अच्छा अच्छा, ऊपरे से गिर गइले लाशा की अच्छा अच्छा, लाशा छोड़ावे चललन महाराजा पंडितवा मरदा, लाशा छोड़ावे चललन महाराजा पंडितवा। लासा सहित मरलन धासा की अच्छा अच्छा लासा सहित मरलन धक्का की अच्छा अच्छा लासा सहित मरलन धक्का की अच्छा। आज कहाँ जाई थी पंडित जी? जाय छी अब कहाँ जाय छी? अरे का करला तू पंडित जी? बढ़िया कर रहा है ठकुरा। खाली कर दिए। क्या करके? ये सब छिंदरी करके होवे आओ कौन करके होवे? हाँ जी थोड़ा लाज ना लगो छोटकी या बड़की बताते ही कैसे ये खोलो भा। हां तोनी तो लाइन में टाका कर के अपने में जोड़ला आओ मजा ले तो ये तो चीनो का चाल हो तो बता तो जरे हमनिया के बियाह होती ठकुरनिया के आओ हमरा लगे तो कि तोहने दूरे के होई तब यही हमरा लाज ना लगाओ। आई बुढ़वा जोरे देख तो हमर गेठ जोड़ देला के देखा तो लाला अपने से तो जोड़ला यही ना कर बाबा जी तू। अरे त हम का कहियो ठाकुराइन का करियो ठाकुराइन बताओ तो ई का करवाला बताओ तो ई बुढ़वा जोरे बियाह करबे जी बताओ तो ऐसा तो तुम कर हमर मर्दाना ना है जी। अरे त हम का कहियो तो बतावा हम का करियो तो बतावा तुम पुतोहन के जो आई पहिन ना बाऊ सब के ना कहि कहू आ भर मुंह दांत वाला मिलहीगा तू ताव का खोजी था भर मुंह दांत वाला। और बैठा पंडित जी अपना करता भाई सके देख तो इनके बड़ी मां मारू समझ ले पंडित जी बैठू राम जी तू तो बेइज्जती करवा ले। अरे त हम कुछ बोलित की बा हम ब्राह्मण नहीं जी। अरे त हम कहां कहत बा तू ठाकुर जी हां आके बैठा नहीं यहां अब ठाकुर तू बैठा आ फिर है नतीजा करिया लग आगे हम ना करिया बोले बैठो जी अब बैठा भी थे कि बैठू ना जी बैठा पंडित बैठा भाई तू जाके बैठा माना कर लो पुतोहन के नाम की ठीक ना हो तो लाला सोच ला बैठा ना मार लगे था कि तुमको मजाक मजाक जैसा होवे है गेठरी जोड़ देते बुढ़वा जोड़ बताओ तो जड़े। अरे त का हो गले का बिगड़ गले ए पंडित जी अरे हाली हाली धन बटिया करावा ई सब के फेरा में रहवा तक राजवाई से तो हम तो बांटे ला तैयार ही बा जजमान तो बांटो इने पैसा कौड़ी कुछ दक्षिणा देबा तब ना जजमान धन बाटी करू मांगे नहीं से हम कहां देबे तू ही देबो जजमान दोनों पति न देवा जजमान जी। हम धन बाटी न करो सरकार काहे न करम का वजह है? वजह से देखी छइए हा कुछ कमी हो गए हैं गांव घर के दो चार गो देखे आवा त एक हाथ की बच्चे बाल्टी है फुटल त ई कथि के है प्लास्टिक के गमला चढ़ रही है कटोरा प्लास्टिक चढ़ रही है मछलो न है जूठा सब लगल है हमरा कोई तो में रखते है गांव घर। जब लड़का के मन है त तू का सरकार कर लालू सलाह धनवा ना बटाबल जाई थबा ले ठीक है जे दोनों के सलाह मन हो ना करवा हम तैयार हो लगी जो जे बुझाव से कर तो देहु दक्षिण में बाद में हमरा मत कहिए दक्षिण में देहु त हम कहां दू दक्षिणा ऐसा हम दिल्ली है दक्षिण में हम दिया है त लड़का देखिन तब नहीं रे दिवा हो हम नहीं भाई पड़ी मांगा जी लड़का से मांगी जजमान लड़किया से वापस मांगवा हो जी उनका ये देता थी त के बता वो देता थी तू हूं देबा तो ओकर पर मांगू त हम देबो लाबू जजमान। अरे पहले बेटवा वाला से मांगा ना पंडित जी तू देवा जा ना देता देवा दोबरी तो इनका फिर हम को खाइए देवे पहले लाओ उन तू देख देवा तब ना हम दोबरी ले भाई बाबा 2000 साधु पैसा ना लिहा पंडित जी एक पैसा दू पैसा ना लिहा पंडित जी मितले सावा के मैया के दाहे लिहा पंडित जी समिया के मैया के दाहे लिहा पंडित जी एक पैसा दू पैसा ना लिहा पंडित जी एक पैसा दू पैसा ना लिहा पंडित जी बरातियन के बहनी के दाहे जलिहा पंडित जी छोकरावन के बहनी के दाहे जलिहा पंडित जी धनमा में धनमा मिलाना कवना धनमा ऊती मारे समाधि में समाधि मिलावना कवना समाधि ऊती मारे। ए भाई मिला गमला खुशी से उठाओ ना बाजी। ठीक है बात चल खाना वाना के व्यवस्था कराइए ठीक ना अपने बढ़ी भागा भागा ए भारतीयन भाड़ुए तोर करानी भागा भागा ए भारतीयन भाड़ुए तोर करानी तोहर मोछावा में बान। भाभी चुमावे चला लड़ुआ का सार से, भाभी चुमावे चला लड़ुआ का सार से, भाभी के शादी करम बुढ़वा भातार से, भाभी के शादी करम बोकवा भातार से। अब ले हम देख तू चुमा दे था। अगल से चूमाई है छोटकी बगल से चूमाई है गे, अगल से चूमाई है छोटकी बगल से चूमाई है गे, छोटका से चूमाए लहोत नेहा करके आई है, भौजी है चूमावता होए नाका से नेटा हुलकावता होए, भौजी है चूमावता होए नाका से नेटा हुलकावता होए, लइकवन के बोलावता होए रहड़ी में जाके मरावता होए। जी जी रेलवे के सब्जियां चलाऊं जी। आलू आलू मत कर समधी आलू हम देवो जी, आलू आलू मत कर समधी आलू हम देवो जी, तोर मैया के ले गेलो भालू आलू हम देवो जी, तोर मैया के ले गेलो भालू आलू हम देवो जी। ये पुड़ी है जी, ये पुड़ी है, देखो तो लगा 10 दिन से गोईठा सुखा वाले दम हां तो आज ना टूटा। देखो तो पुड़िया बनावली, पुड़िया बनावली मुहमा के नाप के खाला चाप के, आई पैसा लगल हमर बाप के खाला चाप के, पैसा लगल हमर बाप के खाला चाप के, पत्तल पर पूरी मत छोड़ी हाजी समाधि बाई माना, पत्तल पर पूरी मत छोड़ी हाजी समाधि बाई माना, लग जाए तो मैया जुर्माना जी समाधि बाई माना, लग जाए तो बहनी जुर्माना जी समाधि बाई माना। पूरी बरसाई गेलो, पूरी बरसाई गेलो, छेना के मत जलाया सजी, अजी छेना के मत जलाया सजी, एको पुड़िया छोड़वा समधी दरिया में पेलनो बासजी, एको पुड़िया छोड़वा समधी दरिया में पेलनो बासजी। आना चले इधर हो, लावन इधर हो, लावन हो। ले चलो ए लाओ। हां ये तेरा तेर ही के एकनी के लगाई कहनो जिलेबी ना मिली है, ना लगाई कहनो जिलेबी भेटता हो का बाबू, सब के सब कुतवानी लूज गेले। लड़के मन कहना सन हां जी कटोरवा छीन लको। अरे बाबू लड़के मन के गलती हवा कि गलती तोरा में हवा, एक गो जिलेबी चाहिए थे चलाबी थे, खाए वाला पप्पा भरा चलाबी थे, वो तो पेट भर जाता है ना। रोज जिलेबी का काले का वो चला देला हल, हमने पूड़िया खा लेती हल, 1 लाख रुपया खाली गिने वाला हला खाली, बाप बेटा दोनों मिलके। चला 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 ना जल्दी खाना, चला ना चला। तनी सुनला समधिया बड़वे तब जाइया, तनी सुनला समधिया बड़वे तब जाइया, तनी सुनला तोहर बहिनी छिनार गुमे शहर बाजार रखे 100-100 भैयार, तनी सुनला बड़वे तब जाइया, तनी सुनला तोहर मैया छिनार तोहर बहिनी।